जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप सबके दोस्त अजय। स्वागत है आप सबके मोर चैनल में। तो संगवारी हो, आज के हमर ए वीडियो में हमन बजाए बर सीखबोन अभी जो वायरल गीत है पतली कमरिया, तो एला हमन प्ले करे बर सीखबोन एकर ओरिजिनल स्केल जो कि है दूसरा कली। तो बिना देरी करे एला सीखे के चालू करथन। अउ गाना ह थोड़ा डिफिकल्ट है, तो एला हमन शादी बिहाव में हो सकथे ते अभी शादी के सीजन आने वाला है, तो एकर काफ़ी ज़्यादा डिमांड रही, तो एला हमन जतका आसान तरीका से बजा सकथन, तो आसान तरीका से बजाए बर एला सीखबोन। तो एमा कुछ चीज़ स्किप हो जही, तो ओला आप मन ध्यान मत दो। तो मैं आप मन ला एला आसानी से बजाए बर बताहूँ कि आप मन कैसे टाइप से एला शादी बिहाव में प्ले कर सकथव। तो संगवारी हो, बिना देरी करे एला सीखे के चालू करथन। वीडियो में आगे बढ़े से पहले आप सबसे निवेदन करहूँ, चैनल ला जरूर सब्सक्राइब कराओ, ताकि आप मन ला इसने पियानो ट्यूटोरियल वीडियो मिलत रहे, और साथे साथ बेल आइकन की घंटी ला घलो दबा दू, ताकि जब भी मैं वीडियो डालहूँ आप मन ला नोटिफिकेशन मिलत रही। तो चला संगवारी हो, बिना देरी करे एला सीखे के चालू करथन। तो संगवारी हो, गीत के शुरुआत कुछ इसी टाइप से होथे। ठीक है, तो जो फर्स्ट में है ना रे ना रे ना ना छमिया, तो ये वाला ला यहाँ से प्ले करबोन। ना रे ना ना छमिया, ना रे ना रे ना ना छमिया। ठीक है, ध्यान से देखत जाओ, उंगली फॉलो कर जाओ, है ना, ओकर बाद आप मन आसानी से सीख जाओ। ओकर बाद अगला, तो संगवारी हो, ओकर बाद कुछ अगला ऐसे रही। ठीक है, निखरल जवन दिल में लगी। ठीक, एक बार फिर से देखथन ध्यान से, निखरल जवन दिल में लगी, तिजोरी में ताला बंद बा। एक बार फिर से, ठीक, ओकर बाद अगला है हुस्न के दरवाजा तोड़ के लुट ले। तो यहाँ से, यहाँ से हुस्न के दरवाजा तोड़ के लुट ले। ठीक, एक बार फिर से देखथन। हो जेकर बॉडी में दम बा, तो ठीक, एक बार फिर से, हो जेकर बॉडी में दम बा। ठीक, ओकर बाद आगे हम लोग कुछ बजाना है। ओकर बाद जो अगला है लड़का के पार्ट, वो है खोल के तिजोरी, तो ऊपर की तरफ यहाँ से। ठीक, एक बार फिर से ध्यान से देखो। ओकर बाद डा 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 डा, यहाँ से, यहाँ से, यहाँ से, है ना। ठीक, ओकर बाद अगला है, तो अगला है, ओ तोहर रग रग में, तो ओ तोहर रग रग में, ओकर बाद फिर से सेम, ओ तोहर रग रग में मस्ती किए, ओ जाना इस लूटन। ठीक, एक बार फिर से देखथन, ओ तोहर रग रग में मस्ती किए, ओ जाना हाय सलूटन। ओकर बाद से पतली कमरिया मोरी, तो यहाँ से पतली कमरिया मोरी, हाय हाय हाय, तिरछी नजरिया मोरी, हाय हाय हाय। ठीक, एक बार ध्यान से देखथन एला फिर से। ठीक है संगवारी, तो शादी बिहाव में आसानी से ये गाना ला प्ले करे बर ऐसे टाइप से कुछ आप मन बजा सकथव। अउ एमा काफ़ी कन चीज़ ला मैं स्किप कर दे हव, काबर कि हमर छत्तीसगढ़ी बाजा म ऐसे बहुत से गीत हे, जे ह पूरा पूरा नी बज पाए या बजा नी पान, तो ओखर वजह से जतका सिंपल हो सकत रहिस, मैं आप मन ला बताए के कोशिश करे हव। अउ अतका कन में आप मन शादी बिहाव म अतका कन ला बजा सकथव। तो बस आज के लिए अतका, मिलथन कोई अगला वीडियो म। कैसे लगिस आप मन ला वीडियो, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।